शादीशुदा आदमी इतना डरपोक हो गइल बाड़न कि रात भर अपना मेहररुअन को गोदिए में सुतत हन। ये ढंग का एक जना कमेंट कइले रहलन हमरा पर। तो उनके बता दें कि भाई जी, कारण ई बा कि परमात्मा जब सृष्टि का रचना कइलन तो ओमा खूब सुंदर सौंदर्य कमलिका स्त्रीन के बतौलन। उन्हीं के पास आकर्षण है ऐसन जना प्रकार चुम्बक के देखते लोहा ऑटोमेटिक जाके वहाँ सट जाई। तो भैया हो, हमर बाबू हो, यदि जीवन में स्त्री सुख ईश्वर दिले बड़न तो ओकरा गोदी में ना सुतब तो अलगा सुत के मुठ मरब। अलगा सुत के मुठे मरब तो फिर ब्याह कइले का फायदा। बोला तू कहत कि शादीशुदा आदमी डरपोक होलन। डरपोक ना होलन अपना जीवन का अपना लाइफ को एंजॉय करे बदे वो पत्नी के गोदी में लेके सुतेलन। तो हर बात की ना हमके कमेंट करके बताइए।